ट्यूशन काम देछि आ कौन आ ट्यूशन आ कौन काम देला भाईना ट्यूशन हेली जे किछि लाभ हलानी ओहो तो आपण ट्यूशन कहले कहले एमपी छंदा संधी गाई दो जानि परिने भाईना जानिले तो जाउची लाभ कौन है ना ट्यूशन होबे चरण पाखरे तुम ट्यूशन होतलो भाईना ट्यूशन तू होचु तू सबुदिन आसबु ना सबुदिन आसिले पाठ भल हम ना तू मझे दिन कोडी प्रोग्राम को जा इटी के जा शूटिंग की जा अंताखेरी जा सबुदिन न ट्यूशन केमती आगे पाताली जाओ तापर कथा सबुदिन मु जाऊली तू जा थोड़ा जा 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 एमिति भी हुए टैग लाइन कहीं एमती हुए कहल निज अस्त्र रे सदाबले युद्ध करियो परठू मागे आनिक अस्त्र केबे युद्ध करियो भाईना मोर कौन भूल तांकर सब भूल कौन? आजिकल पिला हाँ सब